औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम अम्रन मिन इंदिना इन्ना कुन्ना मुरसिलीन रहमतम मिन रब्बिक इन्नहु हुवस्समीउल अलीम। सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना हबीबिना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों भाइयों, शबानुल मुअज़्ज़न जो महीनो शुरू थी चुको आहे, हिन बाबरकत महीने जे विच वारी रात यानी 15 शबान जी रात, जिनके असां मुसलमान शबे बरात सॾींदा आहियूं। अहादीस नबविया जी रोशनी में इन रात जा कई नाला आया हैं, जिए लैलतुल मुबारका यानी बरकतुन वारी रात, लैलतुर रहमा यानी रहमत वारी रात, लैलतुल मग़फ़िरा यानी बख्शिश वारी रात, लैलतुल इत्क़ यानी जहन्नम जी बाह खां आजादी ॾियारण वारी रात। इन रात जो हिकु नालो लैलतुस सिद्क़ यानी दस्तावेज़न लिखजण वारी रात। जे रात में माण्हुनि जे छोटकारे जा दस्तावेज़ लिखबा आहिनि, इहा उहा रात। ऐं इन रात खे लैलतुल बरात यानी छोटकारे वारी रात सरबो आहे। जहन्नम खां छोटकारो, अल्लाह जे अज़ाब खां छोटकारो, ग़मन खां छोटकारो, परेशानियुनि खां छोटकारो, कर्ज़नि खां छोटकारो, मर्ज़नि खां छोटकारो, दर्दनि खां छोटकारो, दुनिया जे ज़िल्लतुनि खां छोटकारो, क़ब्र जे अज़ाब खां छोटकारो, महशर जे अज़ाब खां छोटकारो, जहन्नम जी बाह खां छोटकारो। कुरान पाक जे अंदर दुखान सूरत जे इब्तिदा में अल्लाह तबारक व तआला जल्ल शानो फरमायो, फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम। उन रात जे अंदर हर हिकमत वारे कम जो फैसलो थींदो आहे। छा थींदो आहे? फैसलो यानी उहा रात फैसलनि वारी रात आहे। छा कयो, केड़ा अमल था कयो, इन रात में तव्हां सुम्हो था, जागो था, इबादत था कयो, निंड था कयो, खोंगरा था हणो, तस्बीह था पढ़ो, मां ॼाणण वारो। तव्हांजी का घड़ी रब खां गुझी न आहे, तव्हांजो को लफ़्ज़ अल्लाह खां गुझो न आहे, तव्हांजो को कदम अल्लाह खां गुझो न आहे। रब हर शइ खे ॼाणण वारो आहे। ताजदार फरमायो त माण्हुनि जे मुक़द्दर जा, माण्हुनि जे मौत जा फैसला 15 शबान जी रात कया वेंदा आहिनि। जीअं क़ुरान जी इन आयत में आहे त फीहा युफ़रक़ु कुल्लु अम्रिन हकीम, हिकमत वारा कम इन रात में फैसलो ॾिनो वेंदो आहे।
हदीस में लफ्ज़ अचन था त फैसलन वारी रात 15 शबान जी कुरान जे लफ्ज़न जी ताकीद ऐं ताईद मुझे सुने महबूब जे पाक हदीस मां भी थे पई त उहा फैसलन वारी रात उहा माण्हुनि जे मुक़द्दर लिखजण वारी रात लैलतुल बरात 15 शबान वारी रात खतीब रहमतुल्लाह अलैह उम्मुल मोमिनीन सैयदा आयशा सिद्दीका साइन रदियल्लाहु ताला अन्हा का रिवायत आंदी त कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यसूम शअबान कुल्लु हत्ता यसिलहु बिरमदान मदीने वाला साईं शाबान जो सॼो महीनो रोज़े में गुज़ारींदा ऐसी तई जो शाबान जे रोज़न के रमज़ान जे रोज़न साण मिलाए छॾींदा मुंहिंजा दोस्तो इहा रात असांजे मौत ऐं ज़िंदगी जे फ़ैसिले लिखजण वारी रात इहा रात निभाग या सभाग गमी या खुशी खैर या शर सफर या हज़र जो कुछ सॼे साल में पेश थियणो आहे इन जो फ़ैसिलो इन 15 शबान जी रात में लिखियो वेंदो वो जेके जागंदा आहिनि उन्हनि जे लाइ मुक़द्दर सुठा लिखबा उन्हनि जा फ़ैसिला चङा लिखबा उन्हनि जे नसीबनि मज़ा ग़मनि खे काटे ख़ुशियूं लिखियूं बीमारियुनि खे काटे सेहतमंदी लिखी वेंदी आहे निभाग खे काटे सभाग लिखियो वेंदो पुट मुझे ध्यान कयो मिसाल ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ मिसाल हूंदो तव्हां मुंहिंजा बच्चा आहियो तव्हां अॼु मुंहिंजे मुर्शिद जे पेड़ ते आया तव्हांखे हिकिड़ो कलाक मां ॾियां भई कलाक तव्हांखे आहे तव्हां चङा अमल वेही कयो मां ॾिसां थो तव्हां छा था कयो जेकॾहिं तव्हां मुंहिंजो चयो मञंदो न कलाक हिकिड़ो अथव जे सुठा मुंहिंजे पसंदि वारा कम कंदो त तव्हांखे मां दुआ ॾींदुसि तव्हांखे मां इनाम ॾींदुसि कलाक अथव मां ॾिसां थो वेही हाणे तव्हांजे मुंहिंजा सचा मुरीद आहियो सोचींदव न यार कलाक वॾी ॻाल्हि त कोन्हे कलाक हिकिड़ो आहे मुर्शिद ॾिसे थो वेठो पोइ तस्बीह खणंदो मसलो विछाए नफ़िल पढ़ंदो तो ज़िक्र फिक्र वेही कंदो हिकिड़ो चवंदो यार मन साईं मुराक़बे ते राज़ी थी मां मुराक़बो को चवंदो मता साईं नफ़िलनि ते राज़ी थी मां नफ़िल थो पढ़ां को चवंदो साईं मता दुआ ते राज़ी थी मां वेही थो दुआ घुरां मन कंहिं ॻाल्हि में दिलि पर से राज़ी थिए का दुआ ॾिए मूंखे चवंदो सोचींदो बिला तशबीह बिला मिसाल 15 शाबान जी रात अल्लाह असांखे मोहलत ॾींदो आहे रब आसमान दुनिया ते लही ईंदो आहे ॾिसंदो आहे त बाना छा मुंहिंजा बाना ही रात तव्हांखे मोहलत ॾींदी बस इन रात जे मुताबिक़ मां तव्हांजो फ़ैसिलो लिखंदुसि 15 जी रात हुजे अल्लाह ॾिसे वेठो ऐं तूं वरी सुधो खोंगरा अथव केड़ी बदबख्ती चइबी केड़ी बदनसीबी चइबी तूं वेही टीवी ॾिस तूं वेही मोबाइल हला तूं वेही गाना ॿुध होॾो अल्लाह तोखे मोहलत ॾिनी आहे हिकिड़ी रात जी ॾिसां छा थो करे रब ॾिसे थो वेठो ऐं इन रात जे
तुझे जेके अमल हुंदा न उन्हें मुताबिक तुझो फैसलो लिखियो पूरे साल या रात मोहलत रब ॾींदो आहे ॾिसां मुंहिंजा बाना छा था कनि ऐं आसमान दुनिया ते रब लही ईंदो आहे की रात में एतिरो ॿारनि खे रब वेझो न ईंदो आहे जेतिरो 15 शबान जो आहे ऐं हदीस शरीफ जा लफ़्ज़ आहिनि अल्लाह ताला फरमाईंदो आहे हल मिन ताइबिन आहे को बख़्शिश घुरण वारो हल मिन साइलिन आहे को सवाल करण वारो हल मिन मुब्तलिन आहे को बीमार दर्दमंद परेशान आहे को दर्दमंद आहे को कर्ज़ाई आहे को दर्द वारो आहे को बेऔलाद आहे को छड़ो हिकिड़ी ॾे ॿ ॾे चार ॾे रब वटि खोट न कोन्हे ख़ुदा जे माण्हुनि जो जहान भरियो खपेव खपेव छा घुर्जेव अहिड़ो सखी ॿियो केरु न थींदो जहिड़ो मुंहिंजो करीब सखावत बि करे वरी सॾे हलिया त ॾियां फलाणा हेॾिया हलिया मुंहिंजे दर ते आ बुक खण सिर झुकाए मुंहिंजे हुज़ूर में नफ़ल पढ़ ज़िक्र कर दुआ मुनाजात कर मूं तव्हांजो हिकिड़ो इलाज ॻोल्हियो हाणे तव्हांखे घणो ई सम्झायां थो पर उहो पुराणो यार बि त घटि आहे न बसि हाणे थोरो लेट आहे त पोइ उथी बसि पढ़ंदो अखि लॻी वई त भॼो थी कंहिंसां कचहरी में वेठो कचहरी में वेठे वेठे राति गुज़री वई राति गुज़रण में देरि घणी थी लॻे सुनन अबू दाऊद जिल्द ॿियो सुफ़ो 298 मिशकातुल मसाबी जिल्द पहिरियों सुफ़ो नंबर 617 अम्मा आयशा साइन का रिवायत अन आयशा रज़ियल्लाहु अन्हा तक़ूल कान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यतहफ़्फ़ज़ु मिन शअबान मा ला यतहफ़्फ़ज़ु मिन गैरी महीने जी न कंदो जेतिरी शबान जे महीने एतिरो इबादत जो एतमाम एतिरो रातियुनि जो जागण एतिरा नफ़िल रखण एतिरा नफ़िली रोज़ा रखण के महीने में कोन कंदा हुया जेतिरा शबान में कंदा हुया रिवायत में आता कि मानो पूछो या रसूलल्लाह ये बड़ा शाबान में एतिरो एतमाम था कयो हबीबन फरमाया त टिन भलनि महीननि जो पाड़े सिरिया अॼो रजब पोयों रमज़ान पाड़े जो बि असर थींदो आहे न पाड़े जो बि असर थींदो आहे साईं फरमायो त अॼु रजब हुरमत वारो इज़त वारो महीनो पोयों रमज़ान भलाइण वारो महीनो विच में शबान माण्हू ग़िफ़लत कंदा आहिनि हालांकि माण्हुनि जा अमल अल्लाह जे दर ते शबान में खजंदा आहिनि इबादत रोज़ा हिन जे करे कयां थो त मुंहिंजा अमल खजनि त मां रोज़ेदार हुजां तुंहिंजो नबी एॾो शबान जी हिफ़ाज़त करे तूं हुनजो ग़ुलाम तूं वरी ग़िफ़लत करी चए थी ॻाल्हि जवाब ॾियो जे मुंहिंजे नबी खे शबान सां प्यार आहे त मां ग़ुलाम खे बि प्यार रखण जो हक़ आहे जे मुंहिंजे नबी इहा राति मल्हाई आहे त मूंखे बि हक़ आहे त इहा राति मल्हाया छा था चओ सल्लल्लाहु अलैहि रसूल
माण्हुनि जे लाइ कसवटी जी रात आ, परखा जी रात आ। इहा रात माण्हुनि जे लाइ आज़माइश ऐं इम्तिहान वारी रात। केर इन रात में पंहिंजे रब खे राज़ी था कनि, केर पंहिंजे रब खे नाराज़ था कनि। इहा रात परखा जी रात आहे। जे इहा रात जागी थो रब जे अॻियां ॿाॾाई थो त ॿिए ते छोरो न आहे, पंहिंजे सिर जे लाइ जो कुझु करी थो पंहिंजे सिर जे लाइ करी थो। तुंहिंजी दुनिया भली थींदी, तुंहिंजी क़ब्र क़यामत आख़िरत भली थींदी जे इहा रात को रब जे ख़ातिर मल्हाए ॾेखारी। सल्लल्लाहु अलैहि या रसूल इमाम बेहकी शोबुल ईमान में रिवायत आंदी आ, मदीने वाले साईं फरमावे ज़ाकान लैलतुन निस्फ मिन शअबान नादा मुनाद। जॾहिं 15 शअबान जी रात ईंदी आ त हिकिड़ो पढ़ो ॾींदो आ, ऐलान करण वारो ऐलान कंदो आ। कहिड़ो? हल मिन मुस्तगफिरिन फअगफिर लहू। आहे को गुनाहगार, आहे को बख़्शिश घुरण वारो, मां रब उन जा गुनाह ॾोह ॾिंगायूं बख़्शे छॾिया। हल मिन साइलिन फउतियहू। आहे को घुरण वारो त मां रब उन खे ॾेई छॾियां, झोल भरे। फला यसलु अहदुन शयन इल्ला उतिय। पोइ जो बि घुरण वारो घुरंदो आहे रब ख़ाली न मोटाईंदो आहे। पर ॿिनि माण्हुनि खे माफ़ी न मिलंदी, ॿिनि माण्हुनि जी दुआ न क़बूल थींदी, ॿिनि माण्हुनि खे इन रात जे अंदरि ख़ैरात न मिलंदी। कहिड़ा? इल्ला ज़ानियतुन बिफर्जिहा। हिकिड़ी उहा ज़ानियाणी औरत जेका बदपेशा बदकिरदार आ, पंहिंजी शर्मगाह खे बुराई में इस्तेमाल करण वारी आ। इन बदपेशा औरत खे माफ़ी न मिलंदी। ऐं मुशरिकुन उहो जेको अल्लाह सां शिरक करण वारो आ, इन खे बि इन रात में कुझु न मिलंदो। का दुआ न कनि। बदकिरदार औरत ऐं मुशरिक मर्द, अल्लाह सां शिरक करण वारो, कुझु न मिलंदुसि। अल्लाह करीम शल असांजे बुराइनि खां बचाए, बेफरमानियुनि खां बचाए, मदीने वारे साईं जे ग़ुलामी में